बनेला तो कितना बनेला, बिगड़ेला तो कितना बिगड़ेला। जब बन रहेला तो कोरवे में रात बीततला, अब बिगड़ गईला बाद में परछाई ना बर्दाश्त करेला। लौके ना आदमी रास्ता काट के जाला। प्यार हो बनता तो तोहर लइका पागलो बा। तीसर पूछी कि कहो फलाने को कैसन लइका बा, तो कबरे लाखों में एगो हो। अब बिगड़ गई तो तोहर लइका डॉक्टरो बा, तो तीसर पूछी कि तोहर लइका बा ओकर कैसन, तो बैक महाकंजड़ खत्म हो। लेकिन लइका लइकी में बनत रहल, तीसराइत के चलते प्यार में दरार पड़ल बा। जब दरार पड़ल बा तब लइका कहत बका ए रवीना जी, जे आपन रहे जे आपन रहे बेगाना भइल बा, बेगाना भइल बा। जे आपन रहे बेगाना भइल बा, सनम दोसरा के, सनम दोसरा के दीवाना भइल बा, सनम दोसरा के दीवाना भइल बा। जे आपन रहे से अखिया लाल बहो, रोवाला से अखिया लाल बहो, मोरा पूरा भइल अब हाल बहो। अखिया लाल बहो मोरा पूरा भइल, जे आपन रहे बेगाना भइल बा, बेगाना भइल बा। जे आपन रहे बेगाना भइल बा, सनम दोसरा के, सनम दोसरा के दीवाना भइल बा, सनम दोसरा के। आदरणीय प्रधान जी, सोचले ना हम रहली तू ये तना बदल जइबू, सोचले ना हम रहली तू ये तना बदल जइबू। छोटी रमराजाए अजीत यादव, आदरणीय हमारे बड़े भैया समाज सेवी, सोचले ना हम
तना बदल जई है। ए धड़कन में रहे वाला, धड़कन में रहे वाला दिलवे से निकल जई है। धड़कन में रहे वाला दिलवे से निकल जई है। जे आपन रहे ऊ बेगाना भइल बा। जे आपन रहे ऊ बेगाना भइल बा। जे आपन रहे ऊ बेगाना भइल बा। सनम